संगवारी हो, अतिक दिन हो गए मोला फिल्म देखा, लेकिन कभी भी ना फर्स्ट डे फर्स्ट शो देखे बर नहीं आए हूँ। लेकिन हर झन पगली के रिकॉर्ड तोड़ दे। हर झन पगली के रिकॉर्ड तोड़ दिए। हाँ, हमारा 8 तारीख के पेपर है, वहाँ पेपर छोड़ के यहाँ पिक्चर देख रहा है, मुश्किल से 2 दिन बचे ना। ए मन हरे संगवारी हो, असली अमलेश नागेश भैया के लवर। हमन पहुंच गए हैं कृष्णा टॉकीज के सच सामने में, और अभी टिकट मिले के शुरू होए नहीं है। मोला लगत रहिस ना कि सुबह 9 बजे से स्टार्ट हो गए होही पहला शो करके, लेकिन हमर किस्मत अच्छा है, पहली शो हमन ला 12 बजे से देखे बर मिली। अभी टिकट बिकना स्टार्ट नहीं होए, बस थोड़ा देर में चालू होने वाला है संगवारी हो। और अभी देखो पीछे में मोर लोगन मन के आना जाना शुरू हो गए है। अभी ज़्यादा भीड़ नहीं है, समय थोड़ा सा आधा एक घंटा टाइम हावे है। जैसे जैसे समय बढ़ी ओकर बाद में लोगन मन के जगह नहीं रही पैर रखे के। और ये देख सकत हो, ऐसा कुछ व्यवस्था हावे है, एक तरफ से जाना है अंदर, ठीक है। पूरा मैं सबसे पहले आप मन ला कृष्णा टॉकीज ला घूम घूम के दिखावत हूँ। अभी लोगन मन की भीड़ भाड़ बढ़त जावत है समय के साथ में। ठीक है, ये हरे टिकट काउंटर, आप मन इसे दिखाए रहे हैं, भीड़ नहीं से। ठीक है, अभी ढांक लो, देखो संगवारी हो, लोगन मन के आए के चालू हो गए, पूरा खचाखच भरा गए। अभी तो आधा घंटा टाइम है। और अमलेश नागेश भैया के क्रेज अतिक हावे संगवारी हो। तो पहला शो हरे, पहला दिन के पहला शो। टिकट शुरू नहीं होए है, एकर कारण आप मन ला मैं थोड़ा से बालकनी के तरफ से जाते हुए दिखात हूँ। ये बालकनी वाले रास्ता हरे, इसे ऊपर चढ़ना है। ये ऊपर वाले बालकनी वाले हिस्सा हरे। अभी सब बाहर में बैठ के इंतज़ार करत है। और ये थिएटर आप मन ला थोड़ा दिखाए कोशिश करूँ ये तरफ से, यहाँ से जाते अंदर ऊपर वाले हिस्सा हरे। अभी दिखा दो संगवारी हो आप मन अंदर से थिएटर के नज़ारा। अभी कोई भीड़ नहीं है, अभी शुरू में होए नहीं है, तो ये थिएटर के कुछ नज़ारा हरे। और ये ऊपर में आप मन देखा तो ये बालकनी सीट हरे। यहाँ के प्राइस कितने रहते हैं अंकल? 100 रुपये। बालकनी के जो प्राइस है वो 100 रुपये है और नीचे के 60 रुपये। तो अभी तो बस थोड़ा ही देर में संगवारी हो पहला शो स्टार्ट हो जाही, ओकर बाद निकले के बाद में आप मन लोगन मन के रिएक्शन दिखाऊँ, कैसे रहिस फिल्म आप मन ला बताही ओमन हा। ठीक है, तो पूरा व्लॉग में आप मन आखिरी तक बने रहो संगवारी हो। आप मन देख सकत हो संगवारी हो, शुरू हो गए टिकट कटाए के, बालकनी के टिकट शुरू हो गए है और ये तरफ नॉर्मल वाले टिकट शुरू हो गए है। हमन पहली शुरू आ रहे हैं संगवारी, तो पूरा खाली खाली रहिसे, लेकिन अभी आप मन देख सकत हो सब तरफ पूरा आदमी च आदमी दिखत है। और ये तो अभी सिर्फ शुरू हो है, आखिरी में अउ बहुत ज़्यादा भीड़ हो जाही। ये पूरा टिकट कटा के हमन लाइन में लग गए हैं। ये देख सकत हो इधर लाइन लगे है, वही तरफ पूरा लाइन लगे है भैया मन के। यहाँ पे टिकट चेक होही। ये तरफ, ये तरफ पूरा घुस गया। हाँ, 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 पीछे तरफ बैठना है, चल जल्दी चल। हमन सबो झन मन बैठ गए अपन अपन सीट में, और जतिक जल्दी आप मन आहू, वतिक आप मन मनपसंद सीट में बैठ सकते हो। अगर लेट से आहू तो आप मन ला देख सकत हो सामने में सीट हावे, वहाँ बैठे बर पड़ही। और अगर जल्दी आ जात हो तो आप मन मनपसंद सीट में बैठ सकते हो। जतिक ज़्यादा पीछे में बैठू, वतिक ज़्यादा आप मन ला ना अच्छा से दिखाई दी नज़ारा हा। तो भैया मन आहे, कौन गाँव आहे जी आप मन जी? ए भैया मन आहे संगवारी हो जमरतला ले फिल्म देखे बर। कौन ला देखे बर आहो? अमलेश नागेश ला कि हीरोइन ला? अमलेश नागेश भैया के सब झन मन फैन हावे हे, भैया मन घलो सब देखे बर आए हे। और ये तरफ संगवारी हमर सब्सक्राइबर भाई मन घलो बैठे हे, ये दे हाय कर दे भाई ते हा। हाय। कहाँ ले आहो तुमन? रेवाडी। रेवाडी, ये मन हमर रेवाडी के, मतलब अपने पड़ोसी हरे संगवारी ये मन तो, ठीक है। तो चलो अब देखथन संगवारी कतेक टाइम में चालू होथे। और यहाँ डाउन हावे हमर, ये दे हमर हरक म्यूजिक के पूरा टीम बैठे हे संगवारी हो। अरे हो, बस थोड़ा ही देर में ना चालू होने वाला है फिल्म हा, और पूरा थिएटर खचाखच सब्बो तरफ पूरा भरा गे हे। अभी अंधेरा है ओकर कारण में दिखत नहीं होही आप मन ला, पूरा बालकनी भी ऊपर पूरा भराए पड़े हे, अंधियार में कुछ नहीं दिखत संगवारी हो, माफी चाहू। अगर अंजोर रहतीस ना तो आप मन ला पूरा दिखाए कोशिश करते हो। बाकी अब सब कोई मन चिल्ला दिए, बस चालू होने वाला है संगवारी हो फिल्म हा। चालू हो गया संगवारी हो, चलो देखते ना फिल्म माया के कहानी। A few moments later. ये चुन्नी ला कइसे कटवाए हस बेटा? थरहा बोए कस दिखत हे। तें नइ समझस ना, आजकल के फैशन हे। आगी लगे तोर फैशन म। तोर बाबू ला पता चलही ना, त तोर चुन्नी ला हटक हटक के कुट कुटे मारही। मैं ओकर आगू म नइ जाहूँ। संगवारी हो, अतिक दिन हो गे मोला फिल्म देखत, लेकिन कभी भी ना फर्स्ट डे फर्स्ट शो देखे बर नहीं आव। ये हमर अमलेश नागेश भैया के फिल्म हरे, ओकर कारण पहला शो पहला दिन देखे बर आए। पूरा हमर हरक म्यूजिक के टीम हावे संगवारी हो, साथ में देखो ये दे हमर डायरेक्टर पप्पू भैया हावे और साथ में भैया हमर गायक महोदय हावे हे और हमर हीरो हावे संगवारी हो, और ये तरफ भी हमर भाई मन हावे ये दे, ठीक है। तो फर्स्ट डे फर्स्ट शो के हमन मजा लेवत हन। बाकी आप मन भी आहू संगवारी हो और फिल्म ला देख के बताओ आप मन ला कैसे लगी। मस्त लगत हे पिक्चर देखत हन हमन ह। प्राण निकल जाथे। का पावर हे आँखी म करे बिना छुए करंट मारे। का पावर हे आँखी म गोरी करे बिना छुए करंट मारे। अभी हो हे इंटरवल, 1 घंटा के फिल्म पूरा कंप्लीट हो गए हे। और का जबरदस्त फिल्म हे संगवारी हो, देखो पूरा खचाखच पूरा भरे हे। यहू डाहर देख सकत हो पूरा, कोई करा पैर रखे के जगह नहीं, पूरा सीट पूरा भरे हुए हे। कैसे लगत हे पप्पू भाई फिल्म, कैसे लगत हे? मजा आथे नी? तोर मया के जिंदगी हवय बिताना। आपको ये मूवी कैसा लगा? अरे सर, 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 सर। ले, शुरू हो गए मया के कहानी। भाई, तो हमन मूवी देख के बाहर में निकल गए हन और पिक्चर कितना जबरदस्त हे, अंदाजा आप मन एकरे से लगा सकते हो। पीछे देखो, भीड़ देखो कब तक। अभी ना पूरा ट्रैफिक जाम हो गए हे अपन कृष्णा टाकीज वाले रास्ता हा। और ये फिल्म हा हंस झन पगली फंस जाबे के पूरा रिकॉर्ड तोड़ के ही रही। कैसे लगिस पिक्चर हा? अच्छा लगिस। बने लगिस हे? अच्छा लगिस। अच्छा लगिस। अब एकर सेकंड पार्ट बनना चाहिए। हाँ। कैसा लगा भैया पिक्चर आपको? पिक्चर हंस झन पगली तो रिकॉर्ड तोड़ दे पिक्चर। हंस झन पगली के रिकॉर्ड तोड़ दिए। हाँ, पिक्चर को इतना जबरदस्त बनाया कि कुछ मत। अच्छा। बहुत अच्छा लगा। मस्त लगिस ना? हाँ, ये बच्चा पसंद किया, बताओ। हाँ, हाँ। भाई, कैसा लगा पिक्चर आपको? एकदम जाम। मैं पिक्चर ला देख के। कौन कौन हो भाई तुमन? हमन आए भाई मुरमुंदा जालबांधा से। मुरमुंदा जालबांधा से मन आ रहिस हे। भाई पिक्चर देख के एक नंबर। एक आध डायलॉग। कौन सा डायलॉग पढ़े? अरे अब कटिंग कटवाए जात हूँ, खेकसी कटिंग कटवाहूँ। अरे भाई, वो फिल्म में एक ठन सीन हवे खेकसी कटिंग वाले। जब आप मन एक दिन ना थिएटर आहू तभे आप मन ला पता चलही। तो संगवारी हो, ज्यादा से ज्यादा आप मन पूरा फैमिली साथ में आओ और थिएटर में ले शुरू हो गए मया के कहानी फिल्म ला जरूर देखो। कैसे भाई? आपको मन खेकसी कटिंग कटवाओ। लड़के को ना वो साथ। ओके, ओके। अरे विजय मेरे भाई, ते कहाँ पिक्चर देखे ला हस बताहूँ? हाँ? हाँ? देख डरेस कि नहीं देखे? अभी जात हूँ। अभी जात हस? ते कोन ला देखे बर आए हस पहली बता मोला। अमलेश नागेश ला देखे ला कि हीरोइन ला देखे ला? अमलेश नागेश। अमलेश नागेश, क्या बात है, एकदम अचानक से मिल गए, बहुत खुशी। हम देख के आ गए फिल्म ला। का जबरदस्त पिक्चर है, का जबरदस्त पिक्चर, रिकॉर्ड तोड़ही पूरे छत्तीसगढ़ में है। जल्दी जा, टिकट नहीं मिलही फिर। मिल गए टिकट है, गाड़ी घुसा के देखो। हाँ। ये डाहर संगवारी हो, हमर रितेश भाई घलो मिल गए हे, अपन शूटिंग में आए रहिस हे। कैसे रहिस हे? हाँ, बहुत जबरदस्त रहिस हे। आप मन ला मैं बताऊँ ना कि एक बार एक ठन जो शायरी रहिस हे, जोरदार रहिस हे। ओकर एक ठन डायलॉग रहिस हे, वो थारा वाले। अच्छा, हाँ। खेकसी कटिंग। खेकसी कटिंग। खेकसी कटिंग, हाँ, हाँ। वो तो भैया ओकर बातें मत पूछो, एकदम जबरदस्त। अब चलो, ये चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर दो, अपन दोस्त मन ला शेयर जरूर कर दो। और भाई के घलो संगवारी हो, यूट्यूब में चैनल हवे। Mister Ritesh YouTube channel, mister Ritesh YouTube channel हरे। आप मन लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मैं मेंशन में कर दे रहा हूँ सामने में, ठीक है, है नहीं? हाँ, thank you, thank you भैया, चलो। धन्यवाद। मोला सब चीज ठीक लगथे संगवारी, लेकिन एक चीज ठीक नहीं लगे। जब हमन थिएटर में अंदर में मूवी देखत रथन, तब ना बाहर से ना गाली गलौज चलत रथे, मतलब अंदर में ना गाली गलौज करत रथे। और दर्शक मन ही जेमन पी के आए रथे, वही चीज मन मोर बिल्कुल ठीक लगे, काबर पूरा फैमिली साथ में रहे रथन। तो ये चीज अगर आप मन भी अगर जात हो संगवारी हो, तो दोस्त यार मन से रहा तो मस्ती मजाक जरूरी है, लेकिन गाली गलौज मत करू, ऐसा मोर अपील है संगवारी हो। भाई पिक्चर, भाई पिक्चर बहुत बढ़िया है, आप मन भी एक बार टाकीज में आके देखो कि कैसे होथे मया कहानी। हाँ। आप मन जब पिक्चर देखो ना तबे समझही कि कैसे होथे मया कहानी। हमारा 8 तारीख के पेपर है, वहाँ पेपर छोड़ के हम पिक्चर देख रहा है, मुश्किल से 2 दिन बचे ना। अब 2 दिन में का पढ़ सकबो, पिक्चर देखे लिखबो स्टोरी हमारे पिक्चर। ए मन हरे संगवारी हो, असली अमलेश नागेश भैया के लवर, है नहीं जी? हाँ। अमलेश नागेश के प्यार अतना है संगवारी हो कि अपन पेपर, 2 दिन बाद पेपर हवे है और पेपर ला छोड़ के सब झन मन पिक्चर देखे बर आ है, है नहीं? आज तक ऐसन पिक्चर मैं देखे नहीं हों। अमलेश नागेश भैया के पिक्चर मतलब कॉमेडी से भरपूर तो रहना ही है संगवारी हो। हाँ। तो आप मन आओ और एक फिल्म ला एक बार जरूर देखो। हमार यूट्यूब में छा है अमलेश नागेश भैया, अब ना फिल्म लाइन में भी छाने वाला है। लड़का तो प्यार किया लेकिन उसको निभाया भी। चलो, चलो संगवारी हो, रूम में जाए के बाद में मिलता है आप मन ला। परदेसी मैना जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के बन मा मैं तोला बैठाए हवं, मन मिला के, मन मिला के दगा देबे का।